हो दाई ददा हो, जो आज दमांद सरकारी नौकरी वाले खोजत हो, का सोच ला बना डरे हो सियान हो? आज के खुद के घर में तुम्हर बेटी हे, बेटा हे, ते अपन बेटा बर लड़की ढूंढे ला जाबे, तोला बोलही सरकारी नौकरी वाले मोला दमांद चाहिए, त तोला कतना पान लगही? ते किसान हस, तेहा तोर बेटा किसानी करत हे, जिम्मेदारी के वजह से नहीं पढ़ पाइस ओ लइका हा, लेकिन तोला तो पालत हे, पोसत हे, तोर लाज तो रखत हे, तोर अपमान तो नहीं करत हे, आन जात में तो नहीं जात हे। हमन आ जाथन लड़की देखे ला, कैसे सोच ला रख ले हो कि सरकारी नौकरी वाले दमांद ला देबो करके? एकर मतलब आप दमांद नहीं खोजत हो, आपके लड़की के लिए पैसा वाले खोजत हो। ये बात आप ला जरूर कड़वा लगही, लेकिन ये सत्य है। चीज ह काम नहीं आय सियान हो, दमांद ह काम आही, लड़का सही रही, मान सम्मान मिल जाए, एकर से ज्यादा और कुछ नहीं करो। हमर छत्तीसगढ़ के सोच ला जरूर बदलो कि दमांद सरकारी नौकरी वाले नहीं, एक अच्छा होनहार, एक इज्जत और एक सम्मान वाले होना चाहिए। मैं हाथ जोड़ के निवेदन है सब्बो सियान मन ला।